नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। आरिफ और सारस की दोस्ती का कहानी चर्चा में लगातार बनल बाटे। ये दोस्ती के चर्चा में अइले के बाद से सरकार वन्य जीव नियम के अनुसार सारस के आरिफ के पास से लेके कानपुर के चिड़ियाघर में भेज देले रहे, जहां ओके देखे वाला का भीड़ लगातार जुटत रहेला। आरिफ भी उसे मिले खातिर समय समय पर जू जात रहे न। आरिफ के देख के सारस पूरा पिंजड़ा में उड़े लागेला। ये मामला में नया मोड़ आइल बाटे। आरिफ सारस के जू से आजाद करवावे खातिर इलाहाबाद हाई कोर्ट की लखनऊ खंडपीठ में जइया। आप सबके बता दें कि आरिफ द्वारा कहल गई कि उनके पता बाटे कि नियम के अनुसार सारस उनके ना सौंपल जा सकेला। उस सारस के खुद के देवे खातिर कोर्ट नहीं खत जात। आरिफ द्वारा कहल गई कि जल्द ही लखनऊ हाई कोर्ट जइया। कोर्ट से उनका दूगो गुहार बाटे। पहली ही कि सारस के आजाद कर दिया जाओ, बाकी पंछी से उलट ओकर पूरा जीवन आजाद रहल बाटे। पिंजड़ा में बंद होखले के बाद उ सामान्य नइखे रह गई, ओकर दम घुट रहल बाटे। ऐसा नइखे कि प्रदेश में सभी सारस जू के अंदर ही बाने, कुछ सारस बाहर भी उड़त दिखे ना। ये सारस के भी आजाद कर दिया जाओ। उनके द्वारा कहल गई कि हमारा दूसरा मांगी बाटे कि जब तक ओके आजाद नहीं कल जा सकत, हमके उसे मिलने से ना रोकल जाओ। जब दूसरा व्यक्ति उसे मिल सकेला तो हम काहे नहीं। कोर्ट एक सामान्य नागरिक की तरह हमके भी मिलने का अधिकार दिलवावे। आरिफ द्वारा बतावल गई कि सारस से उनका मुलाकात करीब 10 या 12 दिन पहले भइल रहे। उनके देख के वो बहुत ही खुश भइल रहे और हवा में उड़ने का कोशिश करत रहे। उनके भी अच्छा लागल और सारस के भी। एक बाद हम जब बीते बुधवार के सारस से मिले खातिर गई नहीं तो हमके रोक दियल गई। सारस के बाड़ा में के 20 मीटर पहले ही पुलिस के लोग द्वारा कहल गई कि आपके मिले ना दियल जाई। कारण पूछले पर बतावल गई कि उच्च अधिकारी के आदेश बाटे, इससे ज्यादा हम कुछ नहीं की जानत। अधिकारी द्वारा कहल गई कि आपसे मिलने के बाद सारस परेशान हो जाला, फिर ओके सामान्य होकले में समय लगेला। आरिफ द्वारा कहल गई कि एक घटना के बाद ही हम तय कईनी कि सारस से मिले और ओके आजाद करवावे खातिर हाई कोर्ट की चौकट पे जाइब। उनके द्वारा कहल गई कि हमके पूरा उम्मीद बाटे कि कोर्ट उनका पक्ष समझी। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।